सब चीज़ तो अलग है, लेकिन तैं दारू पीथस का? गांव शहर पारा पारा, देखो संगी हो, आप मन अपन पसंदीदा कार्यक्रम जोहार सितारा, और जोहार सितारा कार्यक्रम में आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। संगवारी हो, आप मन जानथो कि हमर कार्यक्रम में, जोहार सितारा कार्यक्रम में हर बार नवा नवा सितारा चमकथे, और आज जेन हमर जोहार सितारा कार्यक्रम में जेन सितारा चमकत हे, वो हे हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध फिल्म अभिनेत्री सोनाली सहारे। आप मन के हृदय ले अभिनंदन हे, स्वागत हे, जय जोहार। जय जोहार। अउ का चलत सोनाली अभी? बस ससुराल चलत हे, 3 तारीख का अवैया फिल्म। हाँ, हाँ। जी। अउ एकर अलावा शूटिंग वूटिंग के का हालचाल हे? शूटिंग के हालचाल अभी करंट में मैं हा करत हव जय शीतला मैया। ओकर आधा शूटिंग होए हे, आधा बाकी हे। अउ करम के लेखा, ओमन के गाना बस बचे हे। अउ अभी करंट में साइन करे हव मैं काली the final verdict. Chhattisgarhi film हवे। अच्छा, सोनाली सहारे अचानक फिल्म लाइन में आइस कि एकर कलाकारी के पीछे कुछ स्टोरी हवे? स्टोरी तो नहीं है, हाँ। अचानक ही आए हव, काबर के मैं हा बीए फर्स्ट ईयर करत रहे हव अपन गाँव मा। मैं महाराष्ट्र से हव। और अचानक से फिर प्रणव भैया जो कि बीए सेकेंड ईयर के डायरेक्टर हैं, ओमन ला कहीं से मोर फोटो मिल गए व्हाट्सएप द्वारा। तो बस अचानक से मिल गए और वो मन ला जिन कैरेक्टर के लड़की चाहिए, मतलब जो वो फिल्म मा वो मन ला जचिस या फिर कहना चाहिए कि वो मन ला जिस प्रकार के कैरेक्टर वाइज जो लड़की या फिर फेस जो चाहिए था एकदम गाँव वाले, तो वैसे उनको मिल गया। तो वो फिर इधर उधर पूछताछ करके मोर घर तक पहुंच गए और बस उनके जरिए मैं हा फिल्म लाइन में आया हूँ। मतलब बीए सेकेंड ईयर से, जी। फर्स्ट ईयर करत रहेस अउ बीए सेकेंड ईयर पिक्चर से छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में तोर पदार्पण होइस। जी। ये बात, बहुत बहुत बधाई, हमर इंडस्ट्री ला नवा चेहरा मिलिस। जी। एक समय होथे, स्कूल बैकग्राउंड होथे, स्कूल के समय में कुछ कलाकारी वगैरह करत रहे होबे, तब तो अचानक अभिनय, हाँ, चुनइस हाबे। कलाकारी मतलब बस नाटक मा भाग लेवत रहो और डांस वगैरह भी नॉर्मल सा, मतलब ठीक है, इंटरेस्ट तो था ही। और जैसे टीवी वगैरह मा देखत रहो अदर बॉलीवुड हीरो हीरोइन ला, अब छत्तीसगढ़ी चैनल तो उधर मतलब महाराष्ट्र में नहीं चले, लेकिन जैसे यूट्यूब वगैरह में जो चलथे ना सॉन्ग वगैरह, तो करण जी के फिल्म, क्या नाम है, लैला टिप टॉप, छैला अंगूठा छाप, ये और बहुत सारे ऐसे गीत हैं जो कि जैसे शादी बिहाव में एकदम चलत रहिथे, एकदम छत्तीसगढ़ी गीत ह, तो एकदम अच्छे से हमन सुनत रहे हो और यूट्यूब में देखत भी रहे हो, तो एक मतलब अलग वो रहता था कि नहीं, हमन ला भी जाना है, एक आध बार ऐसे टीवी में देखबो तो अच्छा रही, ऐसे करके। लेकिन काखरो ऐसे नसीब के अचानक से हमन, और मैं तो सोचे भी नहीं हव कभी कि अचानक से मोला एंट्री मिल जाए, लेकिन प्रणव भैया का बहुत बहुत धन्यवाद कि उन्होंने एक चांस दिस और मैं यहाँ पे आव। महाराष्ट्र से हस। हाँ। घर में मराठी बोलत होबे। जी, अभी भी। छत्तीसगढ़ी पिक्चर आथे, तो अभी छत्तीसगढ़ी बोले में समस्या होथे काफी। हाँ, काफी, मतलब हाँ, मोर बर तो, लेकिन फिर भी अब बोले के कोशिश करत हव, जनता जनार्दन बस मोला माफ करे, काबर कि कुछ कुछ इधर उधर हो जाथे, बट फिर भी कोशिश करत हव और सामने में पूरा पूरा बोल लुहूँ, कंफर्म है। वो तो है। जी। तो कैसे लागथे हमर छत्तीसगढ़ी भाषा? बहुत अच्छा। बोले में मोला बहुत, जब मैं सुनथव तो मोला ऐसा लगथे कि नहीं, एकदम मस्त ऐसे सुनत रहे हो, बट मोला पूरा पूरा बोलने नहीं आए, ये के थोड़ा सा मतलब वो रहथे मन में, लेकिन बहुत अच्छा लगथे। और छत्तीसगढ़ में आके बहुत सारा चीज़ सीखने में मिलिस मोला। एकदम संस्कृति इतना अच्छा है, क्योंकि महाराष्ट्र में उतना वो नहीं है। और यहाँ पे बहुत सारी चीज़ देखने में मेरे को बहुत अच्छा लगता है। हमर छत्तीसगढ़ी पिक्चर में भी काम करत हस, बहुत अकन गीत बनत हावे, जी। वो गीत में काम भी करत हस। जी। तो चूंकि वो छत्तीसगढ़ी भाषा से जुड़ के हावे, छत्तीसगढ़ी लोक संगीत से जुड़ के हावे, हाँ। कैसे लागथे, का मजा करत हस एमा? बहुत ज़्यादा, क्योंकि अभी तक तो जैसे कि मोर पहली फिल्म मैं बताए रहे हों, बीए सेकेंड ईयर, जो कि दर्शक मन से बहुत मया और प्यार मिलिस वो पिक्चर ला, 2017 की बेस्ट पिक्चर रहिस। और ओमा तो ऐसे छत्तीसगढ़ी गाना मतलब अपना कर्मा गीत, तो वैसा कुछ तो नहीं रहिस, लेकिन अभी जो आने वाला मोर फिल्म है 3 तारीख के, ससुराल फिल्म, तो ससुराल फिल्म में मोला वैसे चांस मिलिस कि जेमा मैं छत्तीसगढ़ी गेटअप में पूरा दिखों, एकदम कर्मा गीत में, एकदम वो, क्या बोलते हैं उसको, ऐसी हाँ, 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 सब। अब तुरा बोलते हैं, क्या बोलते हैं? हाँ, हाँ, वो और गले में, मतलब हर चीज में मैं ओला पहने हूँ। अब का का पूरा ऑर्नामेंट्स, मोला तो नाम नहीं आए, बट फिर भी मोला इतना पसंद आइस। और जो साड़ी, उसका जो गेटअप था, बहुत ही प्यारा था। तो इतना मजा के साथ में मैं हा करे हूँ, बहुत ज्यादा। छत्तीसगढ़ी पिक्चर में काम करत हस, हर कलाकार के, हर हीरोइन के इच्छा रथे बम्बई जाके कुछ बड़े काम करो। महाराष्ट्र से भी हवस। जी। ऐसन कुछ सपना पलत मन में? हाँ। या प्रयास करत होबे? प्रयास तो नहीं बोलना चाहिए, क्योंकि अभी फिलहाल तो मैं हा सीढ़ी चढ़त हूँ। बस अब पहली सीढ़ी तो मेरी बीए सेकेंड ईयर ही है। और ओकर साथ साथ अब धीरे धीरे आगे बढ़ो। और उधर का तो, बॉलीवुड का सपना तो हर किसी का रथे, लेकिन मोर भी है। लेकिन क्या है ना, मैं सबसे पहले छत्तीसगढ़ में अपन नाम ला अच्छे तरीके से बनाना चाहत हूँ, ओकर बाद मैं उधर एंट्री करहूँ। तो अभी तक कतेक कन पिक्चर अपन नाम चढ़ा डरे हवस, रिलीज अउ अनरिलीज दोनों मिला के? रिलीज में मोर सबसे पहली मूवी बीए सेकेंड ईयर, और सेकेंड मूवी हमर फैमिली नंबर वन, जो कि जेठू सर जी ओकर निर्माता हवे, और ओकर बाद में मैं हा I love you में मेहमान कलाकार करके करे हव, और बस दो तीन मूवी रिलीज होए है। और ओकर बाद में अब जो अवैया फिल्म है ससुराल, ससुराल के बाद में अंगार आही, अंगार के बाद में जोहार छत्तीसगढ़, नहीं, जोहार छत्तीसगढ़ पहले आही, ठीक है। और जोहार छत्तीसगढ़ है, ओकर बाद में करम के लेखा है, जय शीतला मैया मतलब है। लाइन लग गए पिक्चर के। लाइन लग गए है और अभी करंट में जो साइन करे है वो बने के हमार शुभकामना है, आप छत्तीसगढ़ में रहो, बम्बई जाए के मत मिला, इहें बढ़िया मस्त बस है, मोर मन तो यहीच लगे है। तो आपके मन लगे रहे। जैसे छत्तीसगढ़ी पिक्चर में कौन टाइप के रोल के सपना आप रखथो? जी, मोर सपना तो एकदम मतलब कुछ हटके करो, ऐसे है। और सही में बस माता के दया से मोला मिलिस भी। करम के लेखा में एकदम, पिछले इंटरव्यू में मैं कह रहे हूँ कि मोला पुलिस वाले रोल करे के बहुत मन है। तो बस इधर मैं बोले और उधर मोला चांस मिलिस, तो करम के लेखा। पुलिस वाले बनबे त फाइट घलो करे लागथे? जी, जी। फाइट आथे? हाँ, थोड़ा बहुत, लेकिन बाद में कर भी लूँ। हाँ, हाँ। जी, फाइटर मास्टर बताही तो वैसे नहीं करना पड़थे। जी। और डांस वगैरह बर कैसे, कोई समस्या तो नहीं है डांस वांस करथस? समस्या तो कोरियोग्राफर जैसे डायरेक्ट करथे तो कर लेथस? हाँ, थोड़ा बहुत समस्या हल्का फुल्का होथे, लेकिन फिर भी कर लेथव। ये सब है। जी। तो ये टाइप के आप मन के जतका तैयारी चलत हे, वो तैयारी के बीच में मैं एक बात जरूर पूछूं कि कौन ढंग से अपन ये नवा नवा किस्म के जोन कला है, ओला आप आगे बढ़ाए के प्रयास करहू? ये मा अपन मेहनत से मैं तो अपने पूरा पूरा 100% देने की कोशिश करत हूँ हर पिक्चर में। अभी जो जय शीतला मैया मेरा मूवी है, जिसको मैं अभी शूट करके आया हूँ, ओमा के सिर्फ गाना बस बचे हैं। तो ओमा पहली अपन छत्तीसगढ़ में, मतलब पहली तो नहीं बोला जाएगा, इसके पहले भी आ चुके शायद, धार्मिक मूवी है वो, एकदम शीतला मैया, एकदम मतलब गाँव वालों की देवी, ऐसा ग्राम देवी ऐसे बोला जाथे। हाँ, हाँ। तो वो देवी के ऊपर में और उसकी श्रद्धा आस्था लेकर के मैं हा मतलब ओला पूरा गाँव ला एक बांध के रखते हो, ऐसे है वो मूवी। तो मतलब मोर बर तो वो अच्छा वो रहिस। तो हाँ, अच्छा। तो मतलब बढ़िया है। एक आध ठो कोनो डायलॉग याद होही हमर दर्शक मन ला थोड़ा से, कोई भी पिक्चर के, कोई जरूरी नहीं है कि ये पिक्चर के, वो पिक्चर के, जेन भी पिक्चर के कोई डायलॉग होही, बढ़िया एक्टिंग के साथ हमर दर्शक मन ला दिखा दे। एक्टिंग के साथ? डायलॉग तो, अब बाकी पिक्चर तो अलग ही है, बस डायलॉग बीए सेकेंड ईयर के मोर डायलॉग। स्वागत है, स्वागत है। बीए सेकेंड ईयर में मैं, हाँ, मतलब मन जी ला बोलथों, मन कुरैशी जी, जो कि मोर होने वाला हस्बैंड रहथे। तो ओला मतलब मैं पूछथों कि शादी करने से पहले मतलब कोई भी लड़की के एक वो होथे कि नहीं, अपन होने वाला पति कैसा है, क्या है, ये सब चीज़ की जानकारी लेना आवश्यक होथे। ऐसे ही हमन बात करथन, तो वो समय में मैं पूछता हूँ कि सब चीज़ तो अलग है, लेकिन तैं दारू पीथस का? तो वो बहुत अच्छा से बोलथे कि नहीं, मैं पीबे नहीं करों। तो वो फिर मैं बोलता हूँ कि नहीं, कभी पीबे नहीं, पीबे मत करना, काबर कि एमा इज्जत भी जाथे, मान सम्मान भी जाथे, और सब झन के आगे, पूरा गाँव वाले के आगे बेइज्जती भी होथे। जी। बढ़िया है, बहुत बहुत धन्यवाद है। और ये ढंग से आपके उत्तरोत्तर प्रगति होत रहा है। महाराष्ट्र से हस, गाँव जावत होबे। जी। पहले के सोनाली अलग रहिस, अब के सोनाली अभिनेत्री हो गई, स्टार हो गए, का मया मिलथे आपके गाँव वाले मन से, आपके परिवार वाले मन से? जी, परिवार वालों में से तो बहुत मया मिलथे, काबर कि मैं एकदम साधारण लड़की रहेंव और आज भी हूँ मैं, ऐसे नहीं कि एकदम स्टार हो गए। स्टार हो गए हूँ, मतलब एक स्टार तो नहीं, लेकिन फिर भी से एक थोड़ा मेंटेन करथस नहीं कि मैं एक्ट्रेस हो गए हूँ? नहीं, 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 ऐसा कुछ नहीं। हाँ। मैं जैसी हूँ वैसी ही, पहले जैसे रहत रहेंव अपन घर में, एकदम वैसी। आज भी खिलखिला के इधर उधर हंसना खेलना बच्चों के साथ में, ये वो एकदम जैसे गाँव में जाता हूँ तो एकदम गाँव वाली टूरी वैसे ही बन जाता हूँ मैं। हाँ। बाकी फैमिली वालों, मतलब परिवार वालों से बहुत मया मिलथे कि नहीं, अच्छा है कि एकदम, मतलब एक अलग मया जो मिलथे ना, वो नजर आथे। एक सफलता के बाद में जी, जी, जी। कोई विशेष काम नहीं, कुछ बन गए है, मतलब अपन जीवन में कुछ बन गए है, ऐसे करके। हाँ। तो बड़ा अच्छा फील होवत होही। जी, जी। मोर साथ साथ तो मोर भाई, मोर माँ ला बहुत आनंद मिलथे, काबर कि मैं जहाँ भी जात हूँ, तो मोर भाई मोर साथ रहथे। आज पहली बार ऐसे है कि मोर साथ मोर भाई नहीं आए हैं, लेकिन हर बार मोर भाई रहथे मोर साथ, और वो एक, मतलब एक हाथ, मतलब दाहिना हाथ बोला जाएगा, ऐसा मोर भाई है। हमला एक बात के खुशी होवत हे जी। कि सोनाली सहारे ह अतेक कम समय में हमर छत्तीसगढ़ी भाषा ला अतका बढ़िया ढंग से बोलत हे, हमर छत्तीसगढ़ी जोन पिक्चर हे ओमा बढ़िया ढंग से काम करत हे। बहुत बहुत शुभकामना हे, आप मन उत्तरोत्तर प्रगति करो। हमर चैनल में आएव, हमर मन से अतक बढ़िया गोठ बात करेव, आपके सपना सच होवय, सिरजय, यही हमर मन के ऊपर वाले ले विनती आप मन के आशीर्वाद और जनता जनार्दन के आशीर्वाद चाहिए बस। हमर चैनल में आए, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। जी, आप मन ला भी धन्यवाद कि आप मन मोला बुलाए हव। तो संगवारी हो, अइसने जोहार सितारा कार्यक्रम में हमर नवा नवा सितारा चमकत रही। तो सरलघा हमर कार्यक्रम ला देखत रहो संगवारी हो। हम अउ नवा एपिसोड लेके आबो एक नवा सितारा के संग। आज बस अतकेच। गांव शहर पारा पारा देखत रहो संगी हो, आप मन अपन पसंदीदा कार्यक्रम जोहार सितारा। एकरे संग चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। जय जोहार।